समातुनि त सॼी दुनिया में मौजूदु सिंधी ॻाल्हाईंदड़नि ऐं सम्झंदड़नि खे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अब्दुला आसमान मुराई जो सलाम दोस्तो उमेदु कयां थो त जिथे बि हूंदा मज़ेमी ऐं ख़ुशिपाश हूंदा प्यारा दोस्तो आउं अॼु अव्हां सां तुर्कीअ जे शहर इस्तंबोल में कयल कुझु रोलाकियुनि बाबति हाल अहवालु कंदुसि कोशिशि कंदुसि त उन बाबति जेतिरी महलूमात थी सघे अव्हां ताईं पहुचाइण जी कोशिशि कजे स्टॉकहोम खां ॻोठु मोरे वेंदे कुझु ॾींहनि लाइ तुर्कीअ जे मशहूरु शहरु इस्तंबोल में रहण ऐं घुमण जो ॾिथियुमि हिन दफ़े पेगासस हवाई जहाज़ जी कंपनीअ में अचणु थियो ऐं पेगासस हवाई कंपनीअ जा जहाज़ इस्तंबोल जी कमाल अता तुर्क हवाई अॾे जेको इस्तंबोल जे यूरोप वारे पासे आहे जे बदिरां हिकु ॿी नई एयर एयरपोर्ट सबीहा या, या गोकचुनि तां हलनि था उहो हवाई अॾो इस्तंबोल जे अनतोलिया या एशिया वारे पासे हवाई अॾे खां ॿाहिरि आयुसि त सिज लही चुको हो थोरी देरि में ई मुंहिंजी तुर्क दोस्त गेमज़ी संदसि उत कार में अची पहुती उतो ई उते ई कार में असां सामान रखंदे हिक ॿिए खां हाल अहल वरितासीं मूं गेमज़ीअ खे पंहिंजी होटल लोका स्वीट्स जेका इस्तंबोल यानातोलिया वारे पासे कॾकोईअ जे इलाइक़े में हुई जो एड्रेस पहिरियां ई मोकिले छॾियो त जीअं हूअ पहिरियां ई थोरो अंदाज़ो लॻाए छॾे त होटल हवाई अॾे खां केतिरो परे आहे कार में वेहंदे ई ॿुधायई त होटल ताईं पहुचण में पाण खे कलाकु सवा लॻी वेंदो पर वरी बि ट्रैफ़िक ते मुनसरु आहे छाकाणि इस्तंबोल जी ट्रैफ़िक ते को बि एतबार न आहे केॾी महिल बि जाम थी सघे थी गेम्स जी मूंखां पुछो त हिन भेरे इस्तंबोल में छा छा घुमण जो इरादो आहे अथई मूं चयोमांसि त इस्तंबोल खे पहिरियां बि घुमी चुको आहियां सो हाणे को ख़ासि न हिन भेरे में हिकु मक़ामी माण्हूअ वांगुरु हरुभरू हेॾां होॾां जा चकर ॾियणु थो चाहियां सो हाणे ओतो थिए आहे गेमज़ीअ गाॾीअ जे शीशे मां चंड ॾांहुं इशारो कंदे चयो त हलाल ॾिस रबी उल अवल जी शायदि ॿी या टीं तारीख़ हुई चंडु इंतिहा सुहिणो पियो लॻो माज़ीअ में लंडन में ॿ टे साल रहण जे करे गेम्ज़ीअ जी अंग्रेज़ी तमामु सुठी आहे गेम्ज़ी ऐं जॾहिं बि ॻाल्हाईंदा आहियूं त ॿियनि ॻाल्हियुनि जे विच में तुर्किश ॿोली ऐं पाण वारनि देसी ॿोलियुनि जी, जी साॻियनि लफ़्ज़नि जे बारे में पिणु ॻाल्हाईंदा आहियूं घणा लफ़्ज़ तुर्किश सिंधी उर्दू पंजाबी इसराइकी ऐं फारसीअ में साॻिया आहिनि गेमज़ीअ मूंखां कोरोना जे बारे में पुछो त स्वीडन में छा पोज़ीशन आहे मूं ॿुधायोमांसि त केसिस उते बि ज़रूरु आहिनि पर असां वटि हर भरू जी हैरासमेंट न आहे हुकूमत जी गाइडलाइंस ते माण्हू अमल कनि था जंहिंमें सोशल डिस्टेंस ते माण्हू कोशिशि करे अमल कनि था जेको उते हूअं बि मुआशरे में अॻु ई मौजूदु हो गेम्स जी ॿुधाए त हिते इस्तंबोल में बि काफ़ी केसिस आहिनि पर हिते जेकॾहिं केस हज़ार आहिनि त हुकूमत ॿुधाए थी त हिकु सौ आहिनि सो को बि एतबार न आहे सो हर को पाण हिफ़ाज़त ऐं एहतियात पाण करे गेम्ज़ीअ ॿुधाए त हूअ संदसि वालद खे जहाज़ में इज़मीर खां इस्तंबोल अखियुनि जो चेकअप कराइण लाइ वठी अची अचे पई ऐं पाण ॾिठईं त हिकु कलाक खां बि घटिजी फ्लाइट हुई पर माण्हू न पिए मुड़िया ऐं भरपूर खाधा पे खाधनि चयईं त जहाज़ जी कंपनीअ वारनि खे हिन कोरोना जे ॾुखे वक़्त में घटि में घटि खाधो त न खाराइणु घुरिजे ऐं त माण्हुनि जी, जी बेतियादी मां डिॼी वई हुयसि वधीक ॿुधाई त आउं ख़ुशि आहियां जो तूं सियाती जाइनि बदिरां आम मक़ामी माण्हुनि वांगुरु तूं घुमणु चाहीं न त सियाती मागनि ते घणी रश जे करे पाण स्ट्रेस में रहूं आहे असां कचहरी कंदा तक़रीबन सवा कलाक में कॾकोईअ जे इलाइक़े में पहुची वियासीं गेम्स जी मूंखे होटल जे भर वारे रोड ते लाथो ऐं चयई त आउं गाॾी पार्क करे थी अचां आऊं बि जल्दी जल्दी होटल खे ॻोल्हे अची चैक इन कयो सामान रखे बस कयमि त गेमज़ीअ जो मैसेज आयो त उहा बि होटल जी रिसेप्शन ते अची वई आहे मूं चयोमांसि त मूंखे रुॻो पंद्रहं मिंट ॾे त तयारु थी इजो आयसि तयारु थी हेठि आयसि त गेमज़ीअ पुछो त बुख लॻी हूंदई उन करे पहिरियां मानी खाई पोइ काॾे चकर ॾियूं मूं चयो आहे ضرور होटल खां ॿाहिरि अची मूं मरमरा समुंड जे किनारे ते आबाद हिन इस्तंबोल जे कॾुको वारे इलाइक़े खे थोरो गौर सां ॾिसणु शुरू कयो रेस्टोरेंट भरियल ऐं वेठलनि जा, जा जाम बि भरियल हुआ सिगरेटनि जा ऐं शीशनि जा निकिरंदड़ धूंहं उते हर रेस्टोरेंट मां निकिता पिया तक़रीबनि हर पासे तुर्कश तुर्क खाधनि जी ख़ुशबू घणे क़दुरु मक़ामी तुर्क या तुर्कीअ जे ॿियनि इलाइक़नि मां आयल तुर्क पे नज़र आया इस्तंबोल जे ॿियनि सियाती मागनि खां हिते माहौल सुकून वारो हो ताज़ी मच्छी फ्रूट ऐं भाॼियुनि ऐं मसालनि जा दुकान हर पासे नज़र पिया आया मरमरा समुंड में पाणीअ जा नंढा नंढा जहाज़ एशिया ऐं यूरोप जे विच में मुसाफ़िरनि खे हर वक़्तु ढोइण में रुधियलु हुआ कडुकोईअ जे हिन इलाइक़े जे पोयां हिकु तारीख़ आहे कॾहिं महिना जज ऐं कोई महिना ॻोठु चयो वञे थो त इस्तंबोल ते जॾहिं ओठमनि या उस्तानी सल्तनत जे सुल्तान मोहम्मद फातह कब्ज़ो कयो त उनखां पोइ इस्तंबोल जे पहिरें उस्तमानी ख़िज़र नाले जज खे ई इलाइक़ो ॾिनो वियो हुओ जंहिंखां पोइ हिन ते उहो नालो पइजी वियो याने जज जो ॻोठु असां थोरो हेॾां होॾां फिरी सिरी अची सलीम तातार जे रेस्टोरेंट ते वेठासीं गेम्स इहो ॿुधाए त सॼे इस्तंबोल में हिन जा रुॻो ॿ रेस्टोरेंट आहिनि जिन ते गोश्त संदन पंहिंजे ज़ाती फार्म तां ईंदो आहे उते अञा मानीअ जो इंतज़ारु पई कयोसीं त हिकु फ़क़ीर आयो सिधो अची मूंखे चयई त वीहनि लीरनि जो नोट ॾे मूंखां अॻु ई गेम्ज़ीअ तुर्कश में कुझु चयसि त माठ करे हलियो वियो पहिरीं सूप ऐं सलाद आयो उहो सूप पाण वारी मुङनि वारी दाल हुई सलाद में वरी ॾाढूं पियल हुआ इंतिहा ई लज़ीज़ उते वरी हिकु ॿियो वर हमराह आयो गेमज़ीअ खे कुझु किताब ॾेखारियई थोरी देरि कुझु ॻाल्हाइण खां पोइ गेम्ज़ीअ मोबाइल मोबाइल कढी का शइ चैक कई पोइ हमरा वेंदो रहियो मूं गेमज़ीअ खां पुछियो त हीउ छा चकर हुओ चाहे हीउ लेखक हो पंहिंजा किताब ईअं सिधा सवा पाण पियो मार्केट में खपाए लेखक चयसि त जेकॾहिं वठो नथा त भला मूंखे इंस्टाग्राम ते पसंदि करे छॾियो स्टॉक होम में जेको तुर्कश कबाबु मिलंदो आहे हिते तुर्कीअ में वरी ॿिए क़िस्म जो मानी जीवानी जीवानी हो मानी जे मथां गोश्त ऐं वरी मथां ॿ ॿियूं मानियूं रखियलु हुयसि वाक़ई तमामु लज़ीज़ हो मूं रेस्टोरेंट ते नोट कयो त जेका कटलरी ॾिनऊं उहा बि पैक थियल हुई जीअं जहाज़नि में ॾींदा आहिनि शायदि प्लेटुनि जे मथां बि अछी कली वेढ़ियल हुई मानी खाई पोइ उते ई कड़कुए जे इलाइक़े में मर्मरा समुंड जे किनारे ते चकर चकर ॾींदा रहियासीं वॾी रौनक लॻी पई हुई मूंखे लॻो हीउ इलाइक़ो शायदि सॼी राति खुलियल रहंदो हूंदो माहौल में थोरी थधिकार थो थो थी त अची तुर्कीअ जी मखसूसुस चांहि मखसूस कोपनि में पीतीसीं तक़रीबन राति जो यारहें वॻे असां हिक ॿिए खां मोकिलायो मूं होटल ते अची थोरो होटल जो जाइज़ो वरितो का खा को ख़ासि वॾो होटल न हो शायदि अठ ॾह कमिरा हूंदसि सफ़ाई जो तमामु घणो ख़्यालु रखियलु हो थी सघे थो त कोरोना जे करे आम हालतुनि खां थोरो वधीक ख़्यालु कंदा हुजनि होटल जे कमरे में पाणी गरम करण वारी किटली टी बैग्स ऐं खीरु रखियलु हो मूं चयो कमु भलो थी वियो चांहि जो बंदोबस्तु थी, थी वियो बाक़ी छा खपे टी वी हलाए ॾिठमि त टी आर टी ते उरतुगल ड्रामो हलियो जेको हाणे पाकिस्तान में बि काफ़ी मशहूरु थियो आहे मूं उहो ड्रामो ॿ टे साल पहिरियां ॾिठो हुओ अॼुकल्ह पाकिस्तान में यूनिस एमरे ड्रामो शुरू थियो आहे उहो ड्रामो जंहिं बि ॾिठो उनखां रतगल वारो ड्रामो विसरी वेंदो यूनिस एमरे ड्रामे जो तक़रीबन हर जुमिलो नसीह ताईं सबक़ु हासिलु करण लाइ आहे सुबुह जो तयारु थी होटल जी छित ते छित ते मौजूदु होटल जे महिमान लाइ ने नेरनि वारे हाल में आयुसि मूंखां अॻु होटल में रहियल कुझु महिमाननि नाश्तो पई कयो ऐं नाश्ते खां पहिरियां उन हाल खां ॿाहिरि निकिरी खुलियल छति ते आयुसि हवा में समुंड ऐं मच्छीअ जो उगा हो हु। हेठि माण्हुनि जी अचु वञु शुरू हुई आस पास जे घरनि जूं तक़रीबनि छितियूं लह वारियूं ऐं उन्हनि ते वरी खिपरेल वारियूं सुरूं लॻल हुयूं हु। शायदि बर्फ़बारीअ जे करे त जीअं बर्फ़ रिझी पाण ई हेठि वही वञे उन्हनि सभिनी में नुमाया वरी मस्जिद जो मुनारो हो मौसमु तमामु वणंदड़ हो मक़ामी माण्हुनि लाइ हिते सियारो हो मूं थोरी गर्मी पियो महिसूसु कई पर जेकेट पाण सां हो मूंखे तकड़ि कान हुई गेम्स या जे अॻु में ई ॿुधाए छॾियो हुओ त हूअ साढी ॾहें या यारहें धारे ईंदी नाश्ते वारे हाल जे ॿाहिरां छित ते हिकु वॾी उमिरि जी औरत ऐं उन सां गॾु हिकु ॿी नौजवान छोकिरीअ सिगरेटनि जा सूटा पिए आहियां ऐं थोरो ॿाहिरि जो नज़ारो करे अची तुर्कीअ जी रवायती नेरनि करण लाइ वेठुसि ॿाहिरि छित ते वेठल नौजवान छोकिरी अची मूंखां कमरे जो नंबर पुछो ऐं चयईं त तुंहिंजे कमरे जी सफ़ाई करणी आहे या न मूं चयोमांसि त आउं राति ई आयो आहियां ऐं एतिरी का सफ़ाई जी घुर्ज न आहे पर वरी बि अवां ॾिसिजो जेकॾहिं थोरी घणी ज़रूरत हुजे त करे छॾिजो ऐं पाणीअ जूं बोतलूं टी बैग ऐं खीरु रखणु न विसारिजो हाल में नेरनि करण वारा तक़रीबनि सभु तुर्क छोकिरियूं ऐं कुझु वॾी उमिरि जूं औरतूं हुयूं उते हिकु तुर्क छोकिरी पंहिंजे कंहिं यूरोप जे घोरे दोस्त सां पिणु आयल हुई उन घोरे छोकिरे ॿुधायो त ख़ासि करे इस्तंबोल पंहिंजे हिन दोस्त सां मिलणु आयो आहे ऐं अञा उते ई नाश्तो पे कयो त गेम्ज़ीअ जो मैसेज आहे त हूअ अधु कलाकु चालीहनि मिंटनि में पहुची वेंदी ऐं तयारु थी होटल खां ॿाहिरि आयुसि त रौनक मेलो वधियल हो दुकानदारनि दुकानदारनि जे माण्हुनि होका पे ॾिना ऐं बि घुमंदो फिरंदो अची उन साॻे जॻह ते बीठुसि जिते राति मूंखे गेम्ज़ी हलाथो हो थोरी देरि में ई गेम्ज़ी बची वई ऐं असां ॿिन्ही इस्तंबोल खे मक़ामी माण्हुनि वांगुरु घुमण लाइ राह वरिती गेम जी चए त घटि में घटि पाण खे बासफोर्स वारो बासफोर्स वारो पाणीअ जे जहाज़ वारो टूअर करणु घुरिजे मूं चयोमांसि त थी, ठीकु आहे उहो करे सघिजे थो बांसफोर्स इस्तंबोल जो ॿटीह किलोमीटरनि जो हिकु क़ुदिरती पाणीअ जो रस्तो आहे जेको कारे समुंड ऐं मरमरा समुंड खे पाण में ॻंढे थो ऐं हिन जे हिकु पासे इस्तंबॉल जो यूरोप वारो पासो ऐं ॿिए पासे ॿिए तरफ़ वरी इस्तंबॉल जो अनातोलिया या एशिया वारो पासो आहे असां कॾो कोई वारे इलाइक़े मां निकिरी यूरोप वञण वारे रस्ते ते अची चढ़ियासीं अनातोलिया या एशिया वारे पासे इस्कोदार म्यूसिपालिटी जे इलाइक़े बेलरबीअ मां फा बासफोर्स ते अॼियल पहिरीं सस्पेंशन पुल ते अची चढ़ियासीं हीअ पुल पंद्रहीं जुलाई ॿ हज़ार सोरहं ईस्वीअ ते तुर्कीअ में फ़ौजियुनि फ़ौजी बग़ावत जे ख़िलाफ़ु मारिजी वियल शहीदनि जे नाले ते पिणु सॾिजे थी यूरोप वारे पासे वरी बिशकताश म्यूनसिपालिटी जे इलाइक़े उरतोकोई स्क्वायर ते आयासीं इस्तंबोल में हिकिड़ी मज़े वारी ॻाल्हि आहे त अव्हां गाॾीअ मां लही کار कार पार्किंग वारनि खे ॾियो रसीद वठी हलिया वञो उहो उन्हनि जे मथे जो सूरु आहे त गाॾी किथे पार्क करणी आहे असां बि ईअं ई कयो गेम्स इहो ॿुधाए त हिन ओरटिकोई वारे इलाइक़े में काफ़ी जदी तइलीमी इदारा आहिनि ऐं मेरिट इनता सख़्तु हूंदी आहे ओरटिको जी महिना आहे विचो ॻोठु छाकाणि त हीउ बासफोर्स तक़रीबन विच ते आहे हीउ इलाइक़ो सल्तनत उस्मानिया जे दौर में हिकु नंढी मच्छी मारण जो इलाइक़ो हो जेको पुराणे वक़्त खां वठी सयाहनि जी दिल दिलचस्पीअ जो मर्कज़ु रहंदो पियो अचे हिन इलाइक़े में काफ़ी कैफेटेरिया नंढा नंढा चांहि जा स्टॉल महांगा त के नंधा, नंधा, सस्ता रेस्टोरेंट ॿार के बासफोर्स जे किनारे सां त के वरी थोरो पर भरिया हिन है। इलाइक़े में हर क़िस्म जा काफ़ी नंढा नंढा दुकान बि हुआ हींअर शइ न हुअण जे बराबरि हुई गेम्स जी ॿुधाए त हिते हूअं काफ़ी रश थींदी आहे ऐं घणो करे हिते राति जो नंढा नंढा कंसर्ट्स पिणु थियनि ऐं हिन इलाइक़े में काफ़ी नाइट क्लब्स पिणु आहिनि मुख्य चौक ते माण्हुनि कबूतरनि खे दाणो पियो ॾिनो ऐं फ़ोटू पे, पे कढाया के जोड़ा वरी बा फा बासफोर्स जे पाणीअ में नज़रूं विझो वेठा हुआ हूअं त हिन इलाइक़े में बासफोर्स जे किनारे सां हिकु ख़ूबसूरत ओरटोको ई मस्जिद बि हुई पर ख़बर पई त हिन ई इलाइक़े में ईसाइनि जो चर्च यहूदियुनि जी इबादतगाह सोनोगोग पिणु हिते ई आहे असां उतां चकर ॾेई अची बासफ़ोस वारी ॿेड़ीअ जे वक़्त जी पुछा कई अञा कलाकु खनि हो सो असां सलाहु कई त हाणे थोरो चांहि जो दौरु हले उते भरिसां ई असां वञी बेलताश रेस्ट कैफे ते वेठासीं उते कचहरी कंदे गेम्स जी ॿुधाए त हिते तुर्कीअ में गाॾी रखणु महांगी आहे ऐं अञा ताईं उनखे हिकु ज़रूरत न पर एश ऐं इशरत जी निगाह सां ॾिठो थो वञे ऐं टैक्स बि उन हिसाब सां सा लॻायो थो वञे बहिरहालु किसो को चांहि पी असां बासफॉस में हलण वारे पाणीअ जे सयाती जहाज़ में टिकट वठी अची वेठासीं हेॾे वेॾे जहाज़ में रुॻो के पंजाह खनि माण्हू हुआ ऐं सभु जा सभु जहाज़ जे मथे खुलियल हिसे में अची वेठा घणे क़दुरु तुर्क ई हुआ निज़ारो इनता ई सुहिणो हो बार्सोस सुहिणा माण्हू असांजे मथां इहा ॾेढ किलोमीटर पुल इस्तंबोल जे पहाड़नि ते घर तुर्कीअ जा चंड वारा ॻाढ़ा झंडा बारफोर्स में हर पासे नंढियूं वॾियूं ॿेड़ियूं जहाज़ जे खाॿे पासे खां कुझु तारीख़ महलनि जूं इमारतूं बि आहियूं जिन में फ़हीमा सुल्तान ऐं खदीजा सुल्तान जा महल शामिलु हुआ मच्छी ऐं ॿियनि सी फूड जा रेस्टोरेंट कावाख़ाना कुझु मशहूरु ऐं महांगियूं होटलूं कुझु मस्जिदूं सफ़ारतखाना बाबक जो इलाइक़ो ऐं रोमेली हिसार याने रोमेलीअ जो क़िलो आयो हीउ किलो, ही किलो सल्तनत उस्तमानिया जे दौर में सुल्तान महम्मद मींहं जे हुकुम ते चोॾहं सौ एकवंजाहु ईस्वी ऐं चोॾहं सौ ॿावंजाहु ईस्वीअ जे ठहियो रोमीले जे किले खां थोरो अॻिते हली जहाज़ खे बासफोर्स ते अॼियल ॿियो नंबर पुल फ़ातल्तान महम जे हेठां वापसि वरायऊं ऐं हाणे असां बासफोर्स जे ॿिए याने अनातौलिया वारे किनारे सां हलणु शुरू कयो गेम्स जी ॿुधाए त बासफोर्स में जहाज़ रुगो माहिर कप्तानी हलाईंदा आहिनि छाकाणि त माज़ीअ में कुझु नवनि कप्ताननि मुगो जहाज़ ते वञी घरनि में आहियां ऐं ॿियो त बासफोर्स जो जेको तरो आहे उहो ग़ैर हमवार आहे उन करे हिते वॾी महारत जी ज़रूरत आहे बासफोर्स जे हिन पासे काफ़ी तारीख़ी महल कैफेटेरिया हिकु कि किलो माना तक़रीबनि ॿिन्ही पासे कमु साॻियो हो गेमज़ीअ मथी पहाड़ीअ ते मथे पहाड़ी ते कुझु घरनि तव्हां इशारो कंदे ॿुधायो त उहे घर गर तमामु घणा महांगा आहिनि ऐं वाक़ई लॻा बि पे ऐं वरी मज़े जी ॻाल्हि त उन्हनि घरनि जे वरी आमरवा जी घर ठहियलु हुआ गेमज़ीअ चयो इहो इस्तंबूल हिते तो कोई को उहो क्लास जो वॾो फ़र्क़ु ईअं ई मिलंदो बेलरबीअ जे महिल बासफोर्स पहिरीं पुल जे हेठां जहाज़ वरियो ऐं अची पंहिंजी असुल जॻह ते लंगारंदाज़ थियो असां वापसि अची औरत कोई वारी पार्किंग मां कार खई ऐं हाणे वरी बासफोर्स जे साॻे किनारे पर कार में अधु अॻिते वधणु लॻासीं अरनावत कोईअ जे इलाइक़े मां थींदा असां जॾहिं बेबक जे इलाइक़े मां लंघियासीं त गेम्स जी ॿुधाए त हीउ हिन इलाइक़े जो नालो बेबक याने तुर्कश में ॿारु आहे ऐं हिन इलाइक़े में काफ़ी मशहूरु माण्हू नज़र ईंदा आहिनि बेबक खां पोइ आशियान ऐं बोया जीकोईअ जे इलाइक़नि मां थींदा असां अमीर गान पार्क ॾांहुं रवाना थियासीं वाट ते गेम्ज़ीअ पंहिंजी यूनिवर्सिटी बि ॾेखारी ऐं यूनिवर्सिटी पंहिंजा ऐं पंहिंजे क्लासफोलोस जा क़िसा बि वरी जोश ऐं ख़ुरोश सां ॿुधाया जॾहिं गेम्ज़ीअ पंहिंजी यूनिवर्सिटीअ जा क़िसा ॿुधाया त उते मूंखे मुंहिंजे प्यारे दोस्त पीर हमादु जो यूनिवर्सिटीअ जी ज़िंदगीअ ते लिखियलु किताबु जाम शोर जो अलविदाई भाकुर ज़हन ते तरी आयो उहो किताबु सिंधी यूनिवर्सिटीअ जे उन दौर जे रोज़ाने जी डायरी आहे जंहिंमें रोज़ाने जा वाकिया लिखियल आहिनि जंहिंमें सिंधी यूनिवर्सिटी ख़ासि करे आर्ट्स फैकल्टी हॉस्टल हैदराबाद छोकिरनि ऐं छोकिरियुनि जा गॾियल टूअर उन दौर जी शागिर्द सियासत शागिर्द आहिनि शागिर्द याणियुनि जे प्यार ऐं मुहबत जा क़िसा ऐं घणो कुझु उन किताब में पढ़ण लाइ मिले थो किताब खे पढ़ण दौरान केॾी महिल त वॾा टहक निकिरियो वञनि त किथे वरी माण्हू थोरो ॾुखारो बि थी पवे थो तारक आम आलम अबड़े जे मुताबिक़ त आऊं चाहींदे बि हिन किताब जा आख़िरी सुफ़ा न पढ़ी सघियो आहियां ऐं पाण उहा कैफ़ियत सम्झी सघां थो जॾहिं उहो किताबु मार्केट में आयो हो त असां बि उन्हनि ई ॾींहनि में यूनिवर्सिटीअ मां तइलीम मुकल मुकमल करे निकिरण वारा हुआसीं ॿी हिकु जाइ ते गेम्स जी कंहिं इमारत रां इशारो करे ॿुधायो त हीअ उते बि नंढे हूंदे रहिया आहिनि ऐं संदसि पीउ ख़ेसि सुबुह जो सवेल हिननि रस्तनि तां स्कूल वठी वेंदो हो अमीरगान बाग पहाड़ीअ ते ठहियलु आहे ऐं किथे हेठि त किथे मथे असां गाॾी उते पार्क करे पंधु ई पंधु घुमणु शुरू कयो इनता ई सुहिणो पार्क ख़ूबसूरत गुल तलाउ ऐं उन्हनि में मुख़्तलिफ़ क़िस्मनि ऐं रंगनि जूं मच्छियूं पाणीअ जा आबशार पंधु करण जा रस्ता उते हिकिड़ो नंढिड़ो स्टॉल बि हो जिते मुख़्तलिफ़ गुलनि ऐं ॿूटनि जा ॿिज ऐं चकियूं पेई मिलियूं गेम्स इहे ॿुधाए त पहिरियां हितां माण्हू गुलनि जूं चकियूं पटे वेंदा हुआ पोइ हिननि उहो फ़ैसिलो कयो त माण्हुनि जी सहूलियत ख़ातिर उन्हनि खे ॿिज ऐं चकियूं विकिणो कजनि त जीअं बाग बि बचे ऐं माण्हुनि खे सहूलियत बि थिए हिन बाग में मुख़्तलिफ़ रंगनि जूं पुराणे दौर जूं कुझु इमारतूं हुयूं जिन में उन्हनि रेस्टोरेंट खोले छॾिया आहिनि गेम्स जी ॿुधायो त हिते इस्तंबोल में काफ़ी रेस्टोरेंट आहिनि जेके मुंसिपल जी, जी मिल्कियत में अचनि था ऐं उन वक़्त जो शहर जो मेयर उन्हनि जो, जो बास हूंदो आहे उनजो सबबु उहो आहे त शहरनि खे हर इलाइक़े में साफ़ु सुथरी सुठी ऐं महकुल रक़म ते खाधो मुहैया करे सघिजे ऐं उनसां गॾोगॾु माण्हुनि खे नौकिरी पिणु मिलनि मिले गेम्ज़ीअ चयो त पाण सुबुह बि जहाज़ ते टूर करण खां पहिरियां जंहिं कैफेट एरिया ते वेठा हुआसीं उहो बि इस्तंबोल जी मुंसिपाल्टीअ जी मिल्कियत में अचे थो असां उते मांझांदो कयो हूअं त बाग में रश घटि हुई पर रेस्टोरेंट काफ़ी भरियलु हो गेमज़ीअ में मूंखे ॿुधायो त हूअ मथे हफ़्ते सतनि इंतिहाई सुहिणियुनि ढंढनि जे इलाइक़े बोलू में पंहिंजनि कुझु साहेड़ियुनि सां गॾु कैंपिंग करण लाइ वेंदी ऐं जेकॾहिं मुंहिंजी दिलि चवे त तरसी पवां मूं ख़ासि महिरबानी चई ॿुधायो त न हिन दफ़े थोरी जल्दी आहे पर ॿिए दफ़े इनशा असां आमिर गान पार्क तकरीबन चईं बजे छॾियो गेम्ज़ी चयो त हाणे हलूं था मुंहिंजे नंढे हूंदे जे पाड़े में जिथां इस्तंबोल हथ जी हिक तरीअ ते नज़र ईंदो असां हिन दफ़े यूरोप वारे पासे रोमेली क्ले जे वेझो बासफोर्स ते अॼियल ॿियो नंबर पुल फ़ातेह सुल्तान मोहम्मद तां क्रॉस करे अची अनातौलिया वारे पासे कावाजिक जे इलाइक़े में पहुतासीं ऐं मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि तां थींदा अची चमलीजा वारे इलाइक़े में पहुतासीं ऐं उते हिकु हंधि गेम्ज़ीअ खेलंदी चयो त हाणे तयारु थी ओचितो रस्ता पहाड़ीअ तरफ़ वञणु लॻा ऐं इनता ऊचा ऊचा हुआ हिकु हंधि त ज़रे घटि नवे डिग्रीअ ते कार हुई पर आऊं त नॉर्मल वेठो हुउसि गेम्ज़ीअ पुछो तोखे डपु कोन्ह थियो मुंहिंजो चयोमांसि थोरो थियो पर हरू भरू अहिड़ी ॻाल्हि न आहे मूं पाकिस्तान में उनखां बि ख़तरनाक रस्तनि ते सफ़रु कयो आहे ख़ासि करे नागा परबत जी बेस कैम्प वारे पासे वेंदे कराक्रम हाईवे खां मथे जेको जीप जो ट्रेक तत्तू ॻोठ ताईं वञे थो रड़ियूं त माण्हूअ जूं उते थियूं निकिरनि चयोमांसि तोखे कॾहिं होॾां वठी हलंदुसि संदसि हिन नंढपिणु वारे इलाइक़े में गेम्ज़ी ॾाढी ख़ुशि ऐं जज़्बे में अची वई मूंखे संदसि प्राइमरी ऐं हाई स्कूल ॾेखारियई हिकु हंधि वरी ज़रे घटि नवे डिग्रीअ ते गाॾी बीहारे चयई त हिन मथी इमारत खे ॾिसु मूं ॾिठी चयई मुंहिंजो नंढपणु उन घर में गुज़रियो आहे ॿारनि खे उते रांदि खेॾंदे ॾिसी चयई त असां बि बिल्कुलु ईअं ई हिननि घिटियुनि में रांदि खेॾंदा हुआसीं गेम्स जी ॾाढी ख़ुशि हुई हिते अची असांजी अॻिली मंज़िल अॻिली मंज़िल चमलीजा जी पहाड़ी हुई असां पार्किंग में गाॾी पार्क करे मथे चढ़णु शुरू कयो हिन पहाड़ीअ तां इस्तंबोल खे ईअं ॾिसी सघे थो जीअं उहो हथ जी, जी त्रीअ ते हुजे इनता ई सुहिणो नज़ारो हिते काफ़ी माण्हू हुआ घणे क़दुरु सभु तुर्क किन पिकनिक पे कई त के वरी निमाज़ लाइ मस्जिद ॾह पे विया के फ़ोटू कढाइण में मशगूलु त किन जे कननि मोबाइल फ़ोन हुआ हिन पहाड़ीअ ते कुझु फ़ोटोग्राफ़र पिणु घुमिया पे जेके उते जो फ़ोटू कढी प्रिंट करे पिया ॾियनि हिते बि कैफेटेरिया खाधे पीते जा कुझु स्टॉल ऐं काफ़ी एरिया में वरी हिकु वनकार जे हेठां पार्क ठहियलु हो ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा गुल फुहारा नंढा नंढा स्टूल टेबलुनि जी चौधारी रखियलु हुआ गेम्स जी ॿुधाए त हिते ख़ासि करे ऊन्हारे जे मौसम में माण्हू राॻ जो मज़ो देर राति देरि ताईं वठंदा आहिनि ऐं असां बि जॾहिं हिन इलाइक़े में रहंदा हुआसीं त घणो करे राति जो हिते ई ईंदा हुआसीं ऐं राग जो मज़ो वठंदा हुआसीं ऐं खाइण पीअण जो मज़ो वठंदा हुआसीं असांखे हिते सिॼु लहण जो निज़ारो जो। करिणो हो ऐं सिॼु लहण में अञा कुझु वक़्तु हो सो हिक रेस्टोरेंट में वियासीं ऐं वञी हिकु ख़ूबसूरत खुलियल टैरेस में वञी वेठासीं ऐं उते चांहि जो मरदो मज़ो वरितोसीं उते कुझु वॾी उमिरि जूं औरतूं ऐं अची भरिसां वारी टेबल ते वेठियूं जेके पाण में दोस्त पेई लॻियूं ऐं साॻे तरह सां वरी कुझु ॿियूं नौजवान छोकिरियूं थोरो पर भरो थी अची वेठियूं उहे बि पाण में दोस्त थिए लॻियूं मूं उन्हनि खे ॾिसी गेम्जी खे चयो त उहा मुंहिंजी ख़्वाहिश आहे त पाकिस्तान पाकिस्तान ऐं ख़ासि करे सिंध जी औरत खे बि एतिरी आज़ादी हुजे जो उहो पाण ॿाहिरि अकेली वञी पंहिंजनि साहेड़ियुनि सां ईअं कंहिं कैफेटेरिया ते बेखौफ़ थी वञी वेहे गेम्ज़ीअ चयो हिकु ॾींहुं ईअं ज़रूरु थींदो मूं चयोमांसि त पाकिस्तान में वॾनि शहरनि में त हाणे उहो मुमकिन आहे पर अञा नंढनि शहरनि में औरत एतिरी आज़ादु नाहे थी गेमज़ीअ ॿुधाए त हू पाण में टे भेनर आहिनि ऐं संदनि वालदेन टिनी खे अल अहिड़ा तइलीम ॾियारी आहे तइलीम सां गॾोगॾु तरबियत ते बि पिणु घणी तवजो ॾिनी वई आहे ऐं असांखे ग़लति ऐं सही जे बारे में पिणु ॿुधायो वियो आहे पाण वटि सिंध में औरत जे हवाले सां शयूं हिन वक़्तु मुतवाज़न पियूं हलनि हिक पासे पाण हाणे उहो वाज़े ॾिसी सघूं था त सिंध जूं छोकिरियूं तइलीमी मैदान में, में, में पाण मल्हाइनि पियूं हाणे उहे इल्मु हासिलु करण लाइ चीन खां बि घणो अॻिते निकिरी अमेरिका ऑस्ट्रेलिया यूक्रेन बलगारिया यू फिनलैंड ऐं ॿियनि इलाही कहिड़नि कहिड़नि मुल्कनि ताईं अकेले सिर निकिरी पियूं आहिनि ऐं आए ज़ाहिरी ॻाल्हि आहे त उन्हनि खे संदन घर भातियुनि जी मुकमल मदद ऐं हिमायत हासिलु हूंदी न त पाण वटि रुगो बाज़ारि में बि औरत अकेली न वञी सघंदी आहे गुज़िरियल साल अधी रुखसाना कांधोड़ो जेका फिनलैंड में पी एच डी पई करे वटि सिंध खां अधी कालावंती ऐं संदसि धीउ रोशनी फिनलैंड में घुमणु आहियूं उते कुझु वक़्तु गुज़ारण खां पोइ उन्हनि टिनि सिंध जी नियाणियुनि पंहिंजे सिर पाण यूरोप जा कुझु मुल्क घुमण जो इरादो कयो सभ खां पहिरियां उहे पाणीअ वारे जहाज़ जे ज़रिए स्वीडन आहियूं उते कुझु ॾींहं रहण खां पोइ रेलगाॾीअ जे रस्ते डेनमार्क वियूं वरी उतां खां पोइ जर्मनी हालैंड बेल्जियम फ्रांस स्विट्ज़रलैंड खां थींदियूं वरी हिकु दफ़ो जर्मनी चेक रिपब्लिक पोलैंड ऐं बाल्टिक मुल्कनि लिथवेनिया ऐं लेटविया खां थींदियूं इस्टोनिया जे शहर टालिन खां पाणीअ वारे जहाज़ में चढ़ी वापसि फिनलैंड पहुतियूं मुंहिंजे ख़्याल में उहा एॾी हिमथ हुजणु दाद लाइक़ु आहे ऐं चवंदा आहिनि त जिनस या जिस्मानी मज़बूती न पर इंसान जे इरादे में असुल ताक़त हूंदी आहे हाणे पाण उहो बि ॾिसूं था त सिंध जी औरत हाणे कमीशन जा इम्तिहान पास करे पुलिस ऐं रेवेन्यू जहिड़नि खातनि में बि पंहिंजूं ज़िमेवारियूं निभाइनि पियूं ॿिए पासे पाण वरी ॾिसूं त पाण खे सिंध जी औरत वरी तमामु घणी मज़लूम ऐं पीढ़ियल बि लॻे थी रोज़ु अख़बारनि में हाउ ॾारींदड़ वाकिया रिपोर्ट थियनि था ऐं उन्हनि खे पढ़ण खां पोइ लॻंदो आहे त सिंध जी उन मज़लूम औरत खे अहिड़ी दलदल मां निकिरण लाइ अञा तमामु घणो वक़्तु लॻंदो मुंहिंजे ख़्याल में उनजो वाइद हल तइलीम सां गॾोगॾु तरबियत आहे जिते औरत खे मुकमल आज़ादी हुजे पर उन जी तरबियत ऐं तरबियत में उहो शामिलु ज़रूरु हुजे त उहा आज़ादी पंहिंजे ख़ानदान मज़हब मुआशरे रवायतुनि सकाफ़तुनि खे कंहिं बि सूरत में छेयो न रसाए जिते तरबियत जो सुवालु आहे उते आउं उहो बि ज़रूरु चवंदुसि त न रुगो छोकिरियुनि पर छोकिरनि जी बि तरबियत साॻे नमूने हुअणु घुरिजे असांखे उन लाइ फ्रीडम विथ रेस्प्पोंसिबिलिटीअ जो माहौल तयारु करणु घुरिजे चमलीला जे पहाड़ीअ तां असांस्तंबोल जो ऐं इस्तंबोल जे मथां सिॼु लहण जो भरपूर निज़ारो कयो वापसीअ ते गेम्सीअ मूंखां पुछो त तुंहिंजो सुभाणे जो प्रोग्राम कीअं आहे आउं ऑफिस खां पोइ अची सघां थी मूं चयोमांसि तूं तकलीफ़ न कर मुंहिंजी फ्लाइट आहे राति जो सो आऊं शाम धारे त हूअं ई एयरपोर्ट ते हलियो वेंदुसि ऐं सुभाणे मंझंदि जो मुंहिंजी हिकु ॿी दोस्त जाननि मूंसां केॾे में मिलणु ईंदी वापसीअ ते बासफोर्स ते राति जो निज़ारो करण लाइ हिकु ॿिनि जायनि ते बि थोरो बीठासीं गेम्सअ मूंखे वापसि होटल ते छॾियो मूं खेसि चयो त तुंहिंजी तमामु घणी महिरबानी जो हेॾो वक़्तु तो मुंहिंजे लाइ कढियो वरी मिलण जो चई हिक ॿिए खां मोकिलायोसीं होटल ते वापसि अचण खां पोइ वरी थोरो ॿाहिरि वञी पेट जी पूॼा कई पोइ वापसि अची दोस्त नायान मेमण सां फ़ोन ते ॻाल्हायमि नाहियान हैदराबाद जो असुलु राहक आहे जेको हिन वक़्तु इस्तंबोल में रहे थो वई संदसि घर वारी जी कंहिं यूनिवर्सिटी में पी एच डी पई करे मेमण साहिबु मोरे जी हिकु बैंक में पिणु रही ऐं कमु करे चुको आहे तुर्की इस्तंबोल इस्तंबोल ऐं तुर्क माण्हुनि जे रवैनि ते काफ़ी कचहरी थी कंहिं सिंधी दोस्त सां इस्तंबोल में कचहरी करे ॾाढो मज़ो आयो सुबुह जो उख खुली त भाऊ फारूक जो मैसेज आयल हो त असांजी चाची फातिमा हिन फानी दुनिया मां लाॾाणो करे वई आहे उन ख़बर इंतिहा ॾुखारो करे छॾियो चाची जीअं त बीमार हुई ऐं मुंहिंजो इरादो हो त आउं जॾहिं कराची पहुची मोरे वेंदुसि त चाची असां हैदराबाद में मिलंदो वेंदुसि पर ईअं नसीबु न हो असांजे ख़ानदान में मूं चाची फातिमा पुफी नूरखातू ऐं पंहिंजी अमर शहनास खे कॾहिं बि निमाज़ कज़ा कंदे न ॾिठो चाची फ़ातिमा त हीअ फ़ानी जान छॾण खां पहिरियां बि फजुर जी निमाज़ इशारनि में, निमाज निमाज इशारन में अदा कई हुई अलाह साईं टिनी खे जनत में जाहिरी मुंहिंजो पहिरियां प्रोग्राम हो त सुबुह जो जाननि जे अचण खां पहिरियां ॿेड़ीअ में चढ़ी वरी हिकु दफ़ो यूरोप वारे पासो घुमी ईंदुसि पर पोइ दिलि न चयो नेरनि करे उते ई होटल जे कमरे में वेठो रहियुसि जाननि चयो हुओ त हूअ तक़रीबनि हिकु वॻे धारे ईंदी ऐं तक़रीबनि यारहें लॻे धारे होटल खां निकिरी उते कॾु कोई ऐं मोदा जे इलाइक़नि में फिरंदो रहियुसि हिकु बजे धारे जाननि आई ऐं असां पहिरियां मंझंदि जी मानी खाइण जो इरादो कयो मूं जाननि खे न ॿुधायो त पोइ हिते असांजे ख़ानदान में कज़ियो थी पियो आहे कोशिशि करे मूं आम रवाजी रवैयो रखियो असां मांझांदे खां पोइ उते ई वरी साॻिनि जाइनि ते घुमंदा रहियासीं मोदा जे इलाइक़े में नौजवान जोड़ा मरमरा समुंड जे किनारे ते वेठा हुआ उते कंहिं ड्राइंग पे कई त को वरी को किताबु पढ़ी रहियो हुओ जाननि ॿुधाए त हूअ ऐं अॼु हिकु नौकिरीअ लाइ हिकु नई नौकिरीअ लाइ इंटरव्यू ॾेई आई आहे ऐं उमेदु आहे त उहा नौकिरी खेसि मिली वेंदी असां उतां खां पोइ पंधु कंदा अची हिकु कैफेटेरिया में अची वेठासीं कैफेटेरिया में नौजवान नौजवान सिगरेटनि जे सूटनि में मशगूल आहे असां उते चांहि केक जो मज़ो वरितो ऐं मुख़्तलिफ़ मौज़ूअ ते कचहरी कंदा रहियासीं जाननि ॿुधाए त हाणे संदसि ज़िम्मेवारियूं वधी वियूं आहिनि छाकाणि त संदसि वॾो भाउ जेको इस्तंबोल में पुलिस में हो उन जी बदिली तुर्कीअ जे कंहिं ॿिए में थी वई आहे ऐं हूअ हाणे संदसि माउ ऐं अकेली रहे थी जंहिंजे करे संदसि हाणे तक़रीबन चईं लॻे असां कैफेटेरिया तां उथी वापसि कडकोई वारे इलाइक़े में आयासीं जिथे मूं जाननि खां मोकिलायो ऐं संदसि वक़्तु कढी अचण जे लाइ संदसि महिरबानी अदा कई ऐं होटल तां बैग खणी सिधो हवाई अॾे जो रुख कयुमि दोस्तो उमेदु कयां थो त अॼो को प्रोग्राम पसंदि आयो हूंदो अवल करे ईंदड़ प्रोग्राम वरी कंहिं ॿिए टॉपिक या कंहिं के कयल सफ़र बाबति खणी अचण जी कोशिशि कंदुसि पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदा ऐं पंहिंजे आस पास जे इंसाननि ख़ासि करे वॾी उमिरि जे बुज़ुर्गनि औरतुनि ऐं जानवरनि ऐं पखियुनि जो तमामु घणो ख़्यालु रखंदा ॿुधंदा रहो रेडियो वॉइस ऑफ सिंधी लंडन ऐं उनसां गॾु मूंखे ॾींदा इजाज़त ख़ुदा अलावा ऐं सदाई गॾु दुनिया जा जहां एक मुठ थी सिंध बचाओ सिंधी आवाज रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन पानी नशियात में सिंध की सियासत समाज इकसाद्यात तारीख क़ौमी उमंगुनि ऐं इख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीकी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असरायतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यारु कंदड़ अदीबनि दानेश्वरनि सहाफ़ उस्तादनि वकीलनि ऐं हर तबिके जे मान वारनि सॼणनि खे सिंध में शौरी इनक़ाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठि थी वरी वापस आणण वारे सफ़र जा साथारी बणजऊं हिकु नए सुबुह जी शुरूआति जो पड़ा लो, घर घर गोठ गोठ शहर शहर ताईं पहुचायो शाल सिध ख़ुशहाल थिए सिंधी माण्हू सुखियो सतावो थिए